प्लेन काहे बजता वाह व्यास कि शारदे भवानी राख सब बीच पानी कि दोनों हाथ जोड़ी पार मैया हो मैया बुधिया के हीन बानी दुखियों में दिन बानी नहीं पढ़ले कवनो पढ़ैया हो मैया। और आई आप सब चलाई इतना बढ़िया दर्शक कहाँ मिली और ठंडा में आप सब हमनी खातिर कितना प्यारा प्यारा चेहरा कितना बढ़िया हमरा खातिर हमनी खातिर आप सब बैठल बनी और साथ ही साथ सामने बैठल हमार सामने बानी लो यूट्यूबर भैया लो सबके प्रणाम बा सबका गोल मोह। और आई एगो छोटा सा भजन हाँ और आप श्लोक बोल देनी लो तो चरण में हाजिर लाग चुकल बा चूंकि समय ओम नहीं के तो सीधे तौर पे रुआ है मैडम के उठा ली उठा परी आई है तनी तारीफ दो लाइन में बोल के और शुरू हो जाए। हां हां ये तो बात सही कहनी। का नाम है रिया पिया पिया रिया कहत तरफ पिया सुनाता हम कह के कहत या हमरा के पिया चलो जाए होश में बाड़ो चार तरह के गोथन फुटा जा हम तो चाहत भैया YouTube वाला भैया तनी वीडियो बना ले मैं तनी घरवा भेज दे हम तो चाहत नहीं कि फार्म भर दी उल्टा सुनाता है भर दबा भर कहीं कोनो फार्म भरा जाए। आवो तारा के देख के एगो चीज हमरा याद आ गई का याद आ गई तारा के देख के हमार भैया लोग कहता लो का कहता लो कि चीज सुपर से ऊपर लोग तो कबे करी आसमान चोख देखी सबके हाथ लपकबे करी आ नजर के सोझा खटाई जे पर जाई हो मन खबैया के लार टपकबे करी। जाता है जैसी चर्चा करे आइल बड़ी ना आइल बड़ी अंकुरी बाटे अब एगो हमर गाना आप सब बहुत सारा सुनले रहनी कौन आदरणीय बड़े भैया पवन सिंह जी के साथ में पहला गाना हिट रहे कि पहला गाना हिट रहे कौन कि बानी पवित्र नाही छुआ छुई भइल बा अभी लास्ट में आई रहल कि झूठो के बाबू ताहर मनवा में मैल बा कि हमारी चीजवा पे हाथ ना लगाई कोई कि तुहर आटा के लोई कहली कहते रह जाओ जगह मिली तो खाली रो मौका दी ना हमने के तो करते रह जाइए कि तोहर आटा के लोई हम तो काम के बाबा लोई के ते लोक ले रह दो बाबा कि तोहर आटा के लोई के टोई हम कम और एक और आई रहे बाबा का एक और बहुत ही अच्छा आई रहे का कि मन कर निकली ना घरवा से बहरी आ कहेला सलैका लागेलू तू सहरी केले दाना आ हमरो दीवाना आ मुश्किल चलल डगर भइल बा जहर भइल बा हो जहर भइल बा आ होई जवानी रानी झगड़ा के झगड़ा के जड़ भइल बोलिए बजरंग बली की जय बोल सच्चे दरबार की देखतनी बाबा देखतनी लेकिन वो नहीं कहे ना
ये दूसरा करी। अच्छा हां और एक और बहुत पहले आए रहे का कि सटा पयाइल बानी सटब ना जरी जरी ना सटबू पैसा केना मिली हिलाइब जबले जरी मर करी बाकी के तो कि खाली खट्टा मीठी जवानी के चिखइबू ना कि बबुआ के खुश कके जइबू ना। आई देखा पुरस्कार आ गए कि हे जिला में दोबारा फेरू अइबू ना। फिर छपरा में और एगो हमारा ऑफिशियल पे बहुत ही अच्छा गाना आइल बा का कि हम न पढ़ सकी कुछ न जानी आ मिल गले हमारा यूट्यूबर स्वामी यूट्यूब कि वाला पसंद कंप्यूटर पर बटन दबावतानी रे दबावतानी रे दबावतानी रे दबावतानी रे यारे ओ आ ई ई उ करतानी रे आ बलम के कलम ध के पढ़तानी रे। ए ई ओ आ ई उ का हो ऐसे कहतानी रे बउआ तू अ आ ई उ नहीं पढ़ ले ना देखा तर ई ओ आ ई का देखा जाना का ओ आ ई उ ये अपना बाबू से ना पूछल कहियो ई स्वर ह बाबू एगो व्यंजन त स्वर ह आ ई आओ आओ आइए बारी बार से गाना कैसे कि सटा पयाइल बानी सटब ना जरी कमर हिलाइब जबले जरी मर करी कि खट मीठी जवानी के चिखइबू ना आहे बबुआ के खुश कके जाइबू तो फिर छपरा में दोबारा फेरू अइबू ना। बड़ा रंगदार हुआ सन देख लिया ओ माय गॉड बाबू हम पटना में पुनीता के काम देखेंगे हां डुएट सॉन्ग या और हमार घर छपरे है पुनीता आज मौका आइल बा। हां ये हमार जन्मभूमि है कर्म भूमि है सभी है। और आज हम आप सबसे बता दी कि हमारे गुरुजी है गुरुजी हाँ गुरुजी प्रणाम। हम जब 12 साल के रहनी आशीर्वाद तो यहाँ के जब हमरा के देखनी गावत तो 12 साल से आज हम 22 साल हो गए हमारे 22 साल हाँ आज 22वां साल की हम बनल हाँ तो 10 साल हो तो अभी तक ले हमनी के दोनों आदमी साथ में बनी जाए और आज हम जो कुछ भी बनी अपना गुरु अमित तिवारी जी के बदौलत बनी और आप सबके प्यारा आशीर्वाद चलिए कि सटा पयाइल बानी सटब ना माने रउआ फुटकरौनी है का 10 टकिया गोपालगंज में ना चलला शायद गोपालगंज में ना चलला अच्छा गोपालगंज में ना चलला यूट्यूब के हो ई तहर 200 जिला हो छपरा में तो खूब चलला 200 रुपया में चिकन भात खा क्या चलेला छुटा के लिए आइल बनी ना कि सटा पयाइल बानी सटब ना बबुआ के खुश करके बबुआ के खुश करके अरे बबुआ के खुश करके जइबुना बिहार में दोबारा फेरू अइबुना पैसा देखावा ना राइफल में घुस के
अपना भले तारी का तू भाव में कहने की हो कि खोद खाद कर जनी हाय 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 आ बहिया में भर जनी का बाबा ये बन फूल तन काहे लगैले बोले तू ही पहले बताओ तबीयत ठीक है का हिम गंगे तेल लगैले बड़ी हिम गंगे एंग लगाइले बाकी ठंडा अगर लखो तू करुआ तेल लगाओ तू तो बढ़िया का है सही बात बा आइए कि खोद खाद कर जनी बहिया में भर जनी आ देहिया से दूरे रह मुहावा रगरा जनी कि राते भर के तो बात बाए गोरी कैसे लेके ऐसे कला चुपे चोरी कि फेर ऐसन समान कहीं पैबू ना पैबू ना कि बबुआ के खुश बबुआ के खुश पंडित जी लोग जग करावला लो स्वाहा ई वाला बोलता रहो। अरे है क्या बोलो बालक ले लो पुदीना कि ले लो पुदीना कि मोरा हल खजाना मोरा एकदम ना अनिल जी आरा में दोबारा दो आदमी गइले रहे एगो पावर स्टार पवन सिंह जी खेसारी जी तो हमनी का ट्यून खेसारी जी लगना चाहिए खाली पवन सिंह जौला चाहिए हमने एक के जोन में बानी ठीक बनू हमनी का गड़बड़ सरबर व्यास के ट्यून ना चाहिए आइए कि मोरा हल खजाना मोरा ठेकी ना डाला डोरा आगीज दे चीज ना जाई बुरे वटके कि हम तो भइनी दीवाना गोरे गाल के अबाड़ू पसंद धन रंजय अमित के रुको हई देखी सुना हई बीके कौन हो काली खलबा ये कर तू अरे काली खलबा बीके लिखल बीके ई प्यार में एकदम घायल हुआ हां प्यार सब दे दवाला लिया सारा नहीं फाड़ ले लिया कि हम तो भइनी दीवाना गोरे गाल के पसंद धन रंजय अमित के कि पके पावन के प्यार तू भूलैबू ना अच्छा ई बताई अरे वो काहे पराइल बानी हमरा नहीं के बुझा काहे जी अमित सर देखिए इनको डर है
काहे रंजो बाबू आज अरे तो मस्ती हो जाएगी भाभी कल सुबह भाभी महाराज के लिए छोड़ दे कल सुबह इनकर मार बेल के इनकर व्यवस्था बना ऐसा थोड़ी काहे है। अरे वैसे तरल बड़े को समय नहीं मिलत ना समय मिली बाबू मिली ठीक बड़ो भगवान बरस के हम कही है बराइल बनी सो समय तो मिली कि हम तो भइनी दीवाना गोरे ए बबुआ हम कि हम तो भइनी दीवाना गोरे गाल के बड़ू पसंद धन रंजय अमित के कि पत पावन के प्यार तू भूलैबू ना हे बबुआ के खुश कके जाइबू ना हे बबुआ के खुश कके जाइबू ना तो सिवान में हे आरा में दोबारा फेरू आइबू ना छापरा में